अस्सलामु अलैकुम दोस्तों। इस वीडियो में हम बात करेंगे एक ऐसी दुआ के बारे में जिसको पढ़ने से इंसान की हर परेशानी दूर हो जाती है। ये वो दुआ है जिसको हज़रत यूनुस अलैहिस्सलाम भी पढ़ा करते थे और ये वो दुआ है जिसको हज़रत नूह अलैहिस्सलाम ने भी पढ़ा है। बल्कि मज़कूर नबी यानी बहुत सारे ऐसे नबी गुज़रे हैं जिन्होंने इस दुआ की तिलावत की है, यानी इस दुआ को पढ़ा है और पढ़ कर के अल्लाह ताला से फैज़ हासिल किए हैं। अब आप ख़ुद जानते होंगे इस दुआ के मुतालिक, क्योंकि आप लोगों ने भी इसको ज़रूर पढ़ा होगा। क्योंकि ये जो दुआ है इतनी ज़्यादा ताकतवर है कि जो कोई बंदा इसको किसी भी काम के लिए पढ़ लेता है उसका वो काम पूरा हो जाता है। और इसके मुतालिक बहुत सारे अल्लाह के वली भी ये फरमाते हैं कि अगर कोई बंदा 1,25,000 मरतबा पढ़ने का इसको ठान ले मन में, यानी 1 लाख 1,25,000 मरतबा इसको पढ़ने का रूटीन बनाए, यानी पढ़े। अगर कोई बंदा नियत कर ले कि मुझे 1,25,000 मरतबा इसको पढ़ना है और इसको नियत से पूरा पढ़ ले, यानी 1,25,000 मरतबा पढ़े और पढ़ने के बाद अल्लाह ताला से जो भी ख्वाहिशात के लिए, जो भी तमन्नाओं के लिए दुआ करेगा उसकी दुआ फ़ौरन ही कबूल हो जाएगी। बल्कि उसकी घर से तमाम परेशानियां और दुख दर्द, ये सारी चीज़ें ख़त्म हो जाएगी। इसके मुतालिक ये भी आता है कि अल्लाह तबारक व तआला इस आयात की बदौलत गमों को दूर करता है। और वो आयात कौन सी है? यानी वो आयत करीमा जिसको हम कहते हैं ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। ये वो आयात है जिसको आयत करीमा कहते हैं और इसके अंदर बेशुमार फैज़ और बरक़ात मौजूद है। अब जो कोई बंदा किसी मुसीबत या किसी परेशानी का शिकार हो जाए तो उस बंदे को चाहिए कि इस दुआ को लाजमी पढ़े, क्योंकि अल्लाह तबारक व तआला इसके ज़रिए से उनके गमों को दूर कर देगा। बल्कि एक हदीस के अंदर तो ये भी आ चुका है कि जो कोई बंदा इसको बीमारी के हालत में 40 मरतबा पढ़ने का मामूल बनाए, यानी जो भी बंदा बीमार हो और 40 मरतबा पढ़ने का इसको मामूल बनाए, तो जैसे ही वो मरेगा उसके सारे गुनाह माफ़ हो जाएंगे। और वो बंदा इसको बीमारी की हालत में पढ़ करके मरेगा तो वो शहीद का दर्जा पाएगा, यानी शहीद का मर्तबा उसको मिलेगा। आप सोच सकते हो कि कितनी ज़्यादा तासीर इसके अंदर मौजूद होगी। दूसरी बात, जो बंदा इसको पढ़ करके अल्लाह ताला से जो कुछ भी मांग ले उसको वो सारी चीज़ें मिल जाती है। बहुत सारे अल्लाह के वली ये फरमाते हैं कि 40 मरतबा पढ़ने के वो करिश्मे हैं कि जिसके मुतालिक आम इंसान कभी भी सोच ही नहीं सकता। यानी जो बंदा इसको 40 मरतबा पढ़कर अल्लाह ताला से कुछ भी सवाल रख दे, कुछ भी सवाल कर ले, कुछ भी मांग ले, अल्लाह ताला उसकी झोलियों को भर देता है। उसके बाद में अगर कोई ऐसा शख्स है जो ये चाहता हो कि मेरे घर से खैर व बरकत कभी भी ख़त्म ना हो और हमेशा मेरे घर में बरकतें रहे, तो ऐसे वक्त में उस बंदे को चाहिए कि 40 मरतबा इसको सुबह फजर की नमाज के बाद पढ़ने का रूटीन बनाए। यानी फ़जर की नमाज के बाद जो बंदा इसको 40 मरतबा पढ़ने का रूटीन बनाएगा वो बंदा देखेगा कि किस तरीके से रिस्क में उसके बढ़तरी आती है, किस तरीके से उसका रिस्क बढ़ा दिया जाता है, किस तरीके से उसके घर में खैर व बरकत होती है, किस तरीके से अल्लाह ताला उसकी रोज़ी में बरकतें डाल देता है। वो जहाँ पर जाएगा उसके काम बनना शुरू हो जाएंगे, उसको अच्छी जॉब और अच्छी नौकरी मिलेगी, यानी हर जगह पर उसकी मदद करेगी ये दुआ। उसके बाद में अगर कोई बंदा रूहानियत का शौक़ रखता है, रूहानी ताकतों का शौक़ रखता है, तो ऐसे बंदे को चाहिए कि आयत करीमा को, यानी ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, इस आयत को अगर कोई बंदा डेली पढ़ने का और इसको अपने हिसाब से पढ़ना है, यानी आपने 5,000 मरतबा पढ़ने का नियत की है तो उतनी मरतबा ही डेली पढ़े। अगर आपने 1100 मरतबा पढ़ने की नियत की है तो उतनी ही पढ़े और इसको अपनी पूरी ज़िंदगानी में पढ़ता रहे। फिर उसके ऊपर इसके जो राज है वो खुलना शुरू हो जाते हैं, इसके अंदर जो छुपी हुई चीज़ें हैं वो उसके सामने आना शुरू हो जाती है। वो बंदा इसका आमिल बन जाता है। फिर पानी पर दम करके अगर किसी को पिला भी दिया जाए तो वो बंदा ठीक हो जाता है। इसका अगर कोई बंदा आमिल बन जाए तो वो बहुत सारी चीज़ों में मदद ले सकता है, बहुत सारे कामों में मदद ले सकता है। उसके बाद में अगर कोई बंदा रूहानी दुनिया का
شوق رکھتا ہے، یعنی روحانی چیزوں کو دیکھنے کا شوق رکھتا ہے، اور وہ چاہتا ہے کہ میرے سامنے روحانی مخلوق حاضر ہو جائے، یعنی اس کے اوپر جو موکلات موجود ہیں وہ حاضر ہو جائے۔ تو ایسے وقت میں اس بندے کو چاہیے کہ اس آیت کریمہ کو ڈیلی پڑھنے کا معمول بنائے، اور کم سے کم 41 مرتبہ بنا گنتی کے پڑھے۔ انشاءاللہ تعالیٰ اس کے سامنے نورانی اور روحانی مخلوق حاضر ہوگی، اور پھر وہ جو سوال اس کے سامنے رکھے گا اس کو جواب ملے گا، اس کی مدد کرے گی، اس کو ہیلپ ملے گی اس میں۔ اس کے بعد میں اگر کوئی ایسا شخص ہے جو بہت زیادہ بیمار رہتا ہے تو اس بندے کو چاہیے کہ اس کو ضرور پڑھے، کیونکہ بیماری اس کے ذریعے سے ختم ہو جاتی ہے۔ ایک حدیث میں تو یہ بھی آ چکا ہے کہ اللہ تعالیٰ اس آیات کو پڑھنے والے بندے کے اوپر سے تمام غم اور پریشانیوں کو اٹھا لیتا ہے۔ اس آیت کی اتنی ساری تاثیر اور اتنے سارے کرشمے موجود ہیں کہ میں اس ایک ویڈیو میں بتا نہیں سکتا۔ ویسے ایک چیز آپ کو بتا دوں، اس کا ایک نقش بھی آتا ہے جو بہت ہی زیادہ طاقتور ہوتا ہے۔ اس کو اگر پاس رکھ لو تو آپ کے ہر مسئلے صحیح ہونا شروع ہو جاتا ہے، آپ کے ہر مسئلے بننے لگ جاتے ہیں۔ اور وہ نقش آپ خریدنا چاہتے ہو تو یہاں کلک کریں ویو پروڈکٹ پر، یا پھر ڈسکرپشن میں جائے، وہاں پر آپ کو لنک مل جائے گا، وہاں سے کلک کر کے بھی آپ اس کو آرڈر کر سکتے ہیں اور اپنے گھر تک اس کو بلا سکتے ہیں۔ اس دعا کے اندر توحید، تکبیر اور استغفار، یہ تینوں چیزیں موجود ہیں۔ یعنی یہ دعا حضرت یونس علیہ السلام نے پڑھی تھی، اور اس دعا کو پڑھ کر کے ہی ان کو آزادی ملی تھی۔ یہ دعا بہت سارے نبیوں نے پڑھی ہے، اسی لیے سرکار دو عالم صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے اس کو پڑھنے کی تاکید کی ہے کہ جب بھی کوئی مصیبت یا پریشانی آ جائے، یا جب بھی کہیں آپ پھنس جاؤ، تو ایسے وقت میں اس دعا کو لازمی پڑھو۔ اس کے ذریعے سے آپ کے بگڑے ہوئے کام بن جاتے ہیں، اس کے ذریعے سے آپ کو وہ ہر چیز ملنا شروع ہو جاتی ہے جس کے بارے میں آپ سوچ بھی نہیں سکتے، بلکہ اس کو آزمانا چاہتے ہو تو کل صبح ہی فجر کی نماز کے بعد آپ چلے جاؤ اور اپنی دکان کھولنے سے پہلے 11 مرتبہ اس دعا کو پڑھو، اور اس کے بعد میں دکان کھولو، یا پھر کاروبار یا پھر روزی پر جہاں پر بھی جا رہے ہو وہاں پر جاؤ۔ انشاءاللہ تعالیٰ آپ دیکھو گے کہ کس طریقے سے آپ کی روزی بڑھا دی جاتی ہے، کس طریقے سے آپ کے کاروبار میں فرق نظر آتا ہے، کس طریقے سے آپ کا جو بگڑا ہوا کام ہے وہ بن جاتا ہے۔ یہ دعا بہت زیادہ مفید ہے، آپ اس کو لازمی پڑھیں۔ انشاءاللہ تعالیٰ آپ کی ہر پریشانی دور ہوگی، اور اللہ تعالیٰ اس دعا کی برکت سے آپ کی ہر تمناؤں کو پورا کر دے گا۔ ویڈیو پسند آئی ہے تو لائک، شیئر اور سبسکرائب ضرور کر کے جائیں۔